बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल वाला ख़ुशि आहियो? ॾिसो पिया दोस्तो, कंबर खां पंहिंजे शहर खां दादू सेवण खां थींदे सन शहर जे आम्हूं साम्हूं रस्तो लड़े थो पंहिंजो रनीकोट जे टूर ते आयासीं। जॾहिं हिते आयासीं त थोरो रस्तो ख़राबु हो, जंहिंखे ही शेवल सां हिन खे ठीकु कयो थो वञे। वो साम्हूं रस्तो आहे, पोइ वरी हिन जबलनि खां थींदे मथे चढ़िबो हो। मथे जिते बाक़ाइदा सां हुन में अंदरि रेस्टोरेंट बि आहे ऐं घुमण जो अहम मक़ाम बि मथे ई आहे। हीअ ॾिसो तव्हां, हिते ॾिसी सघो था, हीअ क़दीमी कई सवे सालनि जो हीउ क़िलो आहे, जंहिंजे बारे में का अहम मालूमात कोन थी मिले त हीअ कहिड़े दौर में जेको आहे हिन क़िले खे तामीर कयो वियो हो। अलबत्ता ॾिसी सघो था त हिकु नायाब क़िस्म सां ठहियलु आहे। हीअ ॾिसो जबल जे मथां, बिल्कुलु पहाड़नि जे मथां, हीअ ॾिसो आहे अजीब हिकिड़ो नज़ारो आहे सिंध में। हीअ बिल्कुलु जबलनि जे विच ते आहे, चइनी पासनि खां जबल आहिनि ऐं पहाड़ आहिनि। साम्हूं ॾिसो जेको कुझु माना ठहियलु आहे, जेका स्ट्रक्चर थियल आहे, उहो पहाड़नि जे मथां ई थियल आहे। हेठि सिर्फ़ु हिकिड़ी वादी आहे। हीअ साम्हूं ॾिसो था, हे हितां जा लोकल जा माण्हू आहिनि जेके माना हिननि जो सफ़र गुज़र सिर्फ़ु माल ते आहे, यानी ॿकरियुनि ते आहे। हीअ साम्हूं ॾिसो, हीअ धनार आहे जेको ॿकरियुनि खे कायूं थो वञे साम्हूं। हीअ असांजी गाॾी आहे जंहिं ते असीं आयासीं, बीठी आहे, पर साम्हूं रस्तो कोन्हे। हाली रस्तो ठाहिनि था, जीअं रस्तो ठाहींदा त पोइ अॻिते इनशाअल्लाह असां बि वेंदासीं, वधीक तव्हांखे मालूमात ॾींदासीं ज़रूरु। साम्हूं ॾिसो, हीअ ॿुधायो वञे थो त माना 35 किलोमीटरनि ते हिन जो कोट फिरियल आहे, जेको रनी कोट जे नाले सां मशहूरु आहे। यानी कोट हिन जो हेठि न आहे, बल्कि जबलनि जे मथां आहे। जबल पहाड़ उनखे क्रॉस कथे वरी वादियूं आहिनि। अहिड़े नमूने सां अजीब क़िस्म जो हीउ क़िलो आहे। तव्हां ॾिसी सघो था दोस्तो, हिते असीं पहुता आहियूं हिन क़िले ते। दोस्त सां गॾु चए थो त थोरो मथे अचो, मथे वञूं पिया। हीअ ॾिसो, हिते ॾिसी सघो था त हीअ क़िलो आहे। हाणे हिन ते थोरो मथे चढ़ूं था। हिन में सिर्फ़ु पथर इस्तेमालु थियल आहे, का बि सिर वग़ैरह हिन में यूज़ न आहे थियल। ॾिसो था, सिरूं न आहिनि बल्कि पथर आहे। पथर बि हिकिड़ो माना अजीब क़िस्म जो ॻाढ़ो पथर आहे, हिकु नायाब क़िस्म जो पथर आहे, जंहिंखे कई 100 साल थिया आहिनि, कई 100 साल। छो त हीअ न टालपुरनि जे दौर जो आहे, न कलोड़नि जे दौर जो आहे, न मुग़लनि जे दौर जो आहे, न पंहिंजो अॻियनि जेके अरबनि जो दौर, सूमरनि जो दौर, हे उन दौर खां बि अॻु जो आहे। हीअ ॾिसो तव्हां, हीअ तमामु पुराणो ऐं क़दीमी क़िलो आहे। यकीनन असां त ॾिसी हैरान थी वियासीं त हीअ जबलनि जे विच ते आख़िर हिन खे कीअं ठाहियो वियो ऐं कहिड़े मक़सद लाइ ठाहियो वियो। इहा शइ बि असांखे सम्झ में ॻाल्हि नथी अचे त हिते कहिड़ो मक़सदु हुयो। ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हूंदो त दिफ़ाई मक़सदु, पर हाणे दिफ़ाई मक़सदु हिते का आबादी कान्हे, हिते को अहिड़ो शहर कोन्हे, सिर्फ़ु पहाड़ियूं आहिनि ऐं जबल आहिनि। ॾिसो, असां बि पाण हिते सहकी पिया आहियूं, ॾिसी सघो था। हीअ ॾिसो साम्हूं, हीअ तव्हां ॾिसो, आस्ते आस्ते हीअ ॾिसो साम्हूं, तव्हां ॾिसी हैरान थींदो सर। हीअ अहिड़े क़िस्म जो क़िलो आहे जेको ॿुधायो वञे थो एशिया जो 2 नंबर ते वॾो क़िलो आहे, जेको सिंध जो, जंहिंखे सिंध दीवार चीन बि चयो वेंदो आहे। एॾो माना हीअ क़दीम आहे ऐं वॾो आहे। साम्हूं ॾिसो, हाणे ॾिसो, ही
कंहिं पट ते न बल्कि हितां शुरू थिए थो वॾो जबल असफ़ा जिते माण्हू मुश्किल सां चढ़नि था पर उते ही क़िलो ठहियलु आहे। हिन क़िले ते अचो अचो आयान अली अवां कुछ ॻाल्हाईंदो हिन क़िले जे बारे में? सर मूंखे नॉलेज कुछ भी I don't know. You don't know? You should know about this fort. This is very old fort, really, because it is very old. Oh, very old. We have listened that it is thousands years ago. Yeah. So it is a very old fort. Now we have came here for visiting. So our team, our medical storation team has came here. Totally our friends has come. So we are going up. अञा असीं मथे वञूं पिया। ही ॾिसो दोस्त, ही ॾिसो तव्हांखे ॾिसण में हैरत थींदी त भला ही हज़ारे साल पुराणे क़िले खे हिन साॻी कंडीशन में हेॾां ॾिसो, हेॾां बि जबलनि जे चोटीअ ते आहे। जबल बि एॾा वॾा आहिनि, यकीन कयो जो सफ़ा पटको ॿधल माण्हू जेके ॾिसे त पटको किरी पए पोइ हिते एॾो माना जेको आहे सो ही जबल आहे। ऐं हे ॾिसो इन वरी दीवार बि जेका हिन जी ॾिसो केतिरी मोटी आहे, तक़रीबन 8 फुट हर हिकु दीवार। ऐं हीअ दीवार तक़रीबन माना 10 खां 12 फुट वेकिरी आहे। एॾी वेकिरी दीवार ते ॾिसी सघो था त अंदाज़ो हणो हुन में केतिरी न उन्हनि जफ़ाकशी करे ऐं हिनखे ठाहियो हूंदो। ॾिसो असीं आयासीं अञा हिकु मथियो जेको तह आहे। हीअ ॾिसो हिन क़िले खे वरी सूंहं ॾियण जे लाइ हवादार ऐं रोशनीअ सां गॾोगॾु हिते वरी हुनखे दुश्मननि जे हमलनि खां दिफ़ा जे लाइ हिनखे ठाहियो वियो। हीअ साम्हूं रोड आहे, साम्हूं ॾिसी सघो था हिकु रोड आहे जेको अॻिते ठहंदो पियो अचे। हीअ ॾिसो हाणे हिन जे असां बिल्कुलु चोटीअ ते बीठा आहियूं। ठीकु आहे, हीअ हिकु नंढड़ो माना स्पॉट आहे जेको फस्ट में ई अचे थो, उन ते असां वेठा आहियूं। जीअं जीअं असां अॻिते वेंदासीं इंशाअल्लाह ताला तव्हांखे ॿुधाईंदासीं त हीअ असुल में क़िलो आहे छा। ऐं तव्हांखे जेकॾहिं अचिणो आहे ऐं घुमणो आहे त हिन क़िले में तव्हां अंदरूनी सिंध खां, हैदराबाद, कराची खां या पूरे पाकिस्तान खां, पूरी दुनिया खां अची सघो था इंडस हाईवे जे थ्रू। उन खां पोइ हिन क़िले खे तव्हां सन जो जेको लाड़ो सॾिबो आहे, सन शहर आहे, उन खां बिल्कुलु ई ओलह तरफ़ तक़रीबन 30 किलोमीटर मुफ़ासिले ते हीअ जबलनि जे विच में आहे। हिते को ख़ौफ़ ख़तरो कुझु बि कोन्हे, पुरअमन इलाइक़ो आहे। सभु जेके माण्हू वेठा आहिनि सभु मालदार माण्हू आहिनि, यानी उन्हनि खे सिर्फ़ु जानवर ई आहिनि, यानी जानवर ई पालींदा आहिनि ऐं उन्हनि ते उनजे रोज़गार जो ज़रियो बि आहे। सम्झियो? हाणे हीअ आख़िरी स्पॉट तव्हांखे मां ॾेखारे हिनखे असीं पंहिंजे वीडियो खे कंप्लीट कयूं था। पोइ तव्हां सिंधी हिस्टोरिका में तव्हां खां इजाज़त वठूं था। महिरबानी अव्हांजी। ठीकु आहे सर? हा सर, हा। फेसबुक हे रस्तो हा। हीअ ॾिसो साईं, तव्हां ॾिसी सघो था हे पहाड़ी सिलसिलो हले पियो जितां असां फोर्ट जे मथे हिसे ते चढ़ी वरी हेठि थियासीं। हीअ उनजो ई तसलसल आहे। हीअ साम्हूं अंदरि वादी आहे, पाणी बि थोरो घणो हले पियो, पर बरसातुनि में हिते इलाही पाणी हूंदो आहे। पोइ कुदरती तरह सां गाह वग़ैरह थिए थो, जेके मालवंद माण्हू आहिनि उन्हनि जो सॼो दारोमदार डिपेंड जेको आहे उहो हिन पाणीअ ते ई आहे। जेके जानवर पालनि था, हिते रहनि बि अहिड़े क़िस्म जा माण्हू था, ग़रीब तबिके जा माण्हू रहनि था। बिल्कुलु
जी दोस्तों, त हिन किले में ही साम्हूं जेको किलो आहे ही ख़ासि किलो आहे जिते उन वक़्त जे बादशाह या हुक्मरान जे रिहाइश जी जाइ आहे। साम्हूं ॾिसो पिया, ही बिल्कुलु इहो बि कंहिं पहाड़ जे मथां ठहियल आहे। अंदरि वॾो किलो आहे तमामु। हींअर तव्हां ॾिठो हूंदो, असां घुमी आयासीं। बाक़ी ही जेका आहे हाणे हिन वक़्तु सिंध गवर्नमेंट जे तरफ़ां नई हिकु डेवलपमेंट आहे। साम्हूं बिल्डिंगूं ठहनि थियूं ऐं ही रेस्टोरेंट्स बि आहिनि। ही तमामु बहितरीनु लोकेशन ते हिकु मैदानी थोरो टुकड़ो हुयो जंहिं ते हिननि ही रेस्टोरेंट ऐं पंहिंजो होटल वग़ैरह मस्जिद ऐं मुख़्तलिफ़ नमूननि सां ही दीवारूं वग़ैरह हिननि तामीर करायूं आहिनि ऐं कमु अञा हिननि जो जारी आहे। बहितरीनु लोकेशन ते आहे। असीं त यकीनन हिन टूर मां ॾाढा मुतमइन ऐं ॾाढा ख़ुशि थियासीं। उमेदु आहे तव्हां सभई दोस्त जॾहिं बि तयारी कंदो त रनीकोट ते ज़रूरु घुमणु ईंदा। इन सां गॾु अव्हां खां मोकिलायूं था। अल्लाह हाफ़िज़।